आप मन देख सकत हव दरवाजा, त ये दरवाजा पूरा गलत बैठार दे संगवारी हो। मैं नाप म बता रहे, अभी बहस हो कहात हंव पीछे में। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, आज कुछ समस्या बढ़ गया संगवारी हो, ठीक है। आप मन देख सकत हव दरवाजा, त ये दरवाजा पूरा गलत बैठार दे संगवारी हो। मैं नाप म बता रहे, अभी बहस हो कहात हंव बिछिया में सेम ऑटो, ठीक है। बिछिया के सीधा में जाबे तो जगह मेढ़ापाली रोड में कोंटा में है सेम ऑटो, तो वही पूरा बिगाड़े खा दे संगवारी हो। ये हा एंग होना रहिसे, अउ अभी गे रहे हैं, ओकर बहस होके आत हूँ, कहत हे ते गलत बता सकत हे, ठीक है। अब बताए उपाय में गलत करे, तो ओकर ज्यादा मैं का बहस हों, मतलब बता देता हूँ, पूरा घटिया इंसान है। आप मन ज्यादा ओकर जगह मत जा, ठीक है, ओकर जगह बनाए मत जा, पूरा घटिया इंसान है, कुछ बनाए नहीं जाने। और ओकर जगह जहाँ में कुछ बहस नहीं हो, बस रिपेयरिंग करके दहा के है, अपन बस देखत रहू, कुछ नहीं कहा। चलो, अरे मोर ट्रैक्टर भी आगे है, ओदे डबल खर्चा हो गए। तो चलो आगे अपन बने रहा, मोर पापा भी मोर संग जाते, ओला बस बिठाता है, ठीक है। तो संगवारी, फाइनली अभी मैं हा जो आप मन ला बता रहे हो, अभी तो पहुँच गए यहाँ। तो दरवाजा ला भी रिपेयरिंग करवात हन, तेकर दे पापा जी जे हेबे, तो पापा जी के इंतजार में हन, बस आही तहन बैठही और ओकर बाद जाही। मैं जा रहे थे, बाकी समय नहीं है, काय कर सकत हन, बस बैठा देते पापा ला सरसीवा में, तहन ओती ले फिर से लिफ्ट या घर के मन आ जाही, ले जाही। और यहाँ पर अभी बनवात हन, आप मन ला अपडेट देत रहूँ। चलो आगे बने रहू। तो देख सकत हव संगवारी, दरवाजा आ चुके हैं, बन गए, जो कुछ बनना रहिस। अपन अपडेट रहा, हाँ। आवाज बाजे तो काय करें? अरे, हमार मिस्त्री भीड़ है। तो संगवारी हो, अभी अराउंड 1 बज के संगवारी हो, और ओतका टाइम दरवाजा लाने ट्रैक्टर वाला चल दिस, और दरवाजा भी निकाल देन अपन। अभी देख के आज थोड़ा म्यूजिक चलत रहिस, ओकर म्यूट कर दे रहे हैं आवाज ला, ज्यादा कुछ आप मन ला गोठियाए नहीं सके रहे। तो हमर मिस्त्री यदि अभी डेक बंद हो गई है, देख सकत है कुछ इस प्रकार से खोलत हे जगह ले, यदि एला खोलबो 4 इंच और नीचे गड़ियाना है। ठीक है, बहुत मेहनत है, आए वाला तो खरीद डारे हैं, ये खोल डारे हैं, तो एला करत हन संगवारी हो, ठीक है। और आप मन ला बता दे संगवारी, वहाँ में ज्यादा कुछ बोले नहीं रहे, ज्यादा कुछ बोलथे तो लड़ाई झगड़ा करथे, मारे पीटे करथे, तो ज्यादा हमला डर लगथे भाई, ओकर ज्यादा कुछ नहीं कह रहे हैं। शुरू से बता रहे हैं, स्टार्टिंग शुरू के रहे ना, वीडियो नहीं बना रहे हैं, ओतका जान तो ओतका जान लड़ाई झगड़ा हो गए हैं ओकर जगह, तब बना तक ला कुछ नहीं कहेन, कहेन अब बनई से रिपेयरिंग कर दी सड़क से। बाकी एक सजेशन देता, मैं धोखा खा गए, आप मन जरूर मत जाओ ओकर जगह। मैं वो जगह आधा एक घंटा रहे, तो ओकर चाल चलन ल देखत रहे, सब जगह ल भीड़ जात रहिस गोठ बात में। अब मन 1 घंटा भी वो जगह सेम ऑटो एल्यूमिनियम और सेम ऑटो जो गैरेज भी है, एक ठो तीन ठो है जगह, सागर बिछिया मेन रोड, वो जगह चार ठा रोड है मेढ़ापाली जाए के। तो आप मन जाके भी खुद जो बैठ सकत हो, देख सकत हो कैसे चलन के आदमी, और आप मन के नाप दे रही ना, फिक्स में नहीं बनाए, कुछ न कुछ गड़बड़ी करही। मैं ओतका देखें तीन चार जगह 3 दिन ले जात हूँ, त काकर का बिगाड़त हे, काकर का बिगाड़त हे, मोरो ल तो बिगाड़ी दिस सफा। 1000 के चूना लगिस हे बिगड़ी मोर। जहाँ भी जात हूँ वैसे होथे। आरिस ऑटो जग गे रहे, मोर गाड़ी के भी वही हालत हो गए, मोर किस्मते गड़िया है। त आप मन ला सजेशन देता कि मत जाओ कटे, जहाँ त पूरा बातचीत कर ला, क्लियर एक ऐसे में ऐसे करना है, और बिगड़ी त पैसा ला वापस देवे के, पूरा अपन वीडियो भी बना ला सबूत के तौर से। तब जो हो गए ते हो गए, ओकर जगह मत जहाँ मैं ज्यादा कुछ वीडियो नहीं बनाए हूँ, ओकर जगह लड़ाई झगड़ा होय, का लड़ाई झगड़ा हुआ, पैसा वाला है भाई, ज्यादा कुछ करही त मोर का जाही, मोरे जाही भाई, ओकर का जाही, ओकर कुछ नहीं जाए, ठीक है। तो चलो आगे अपन बने रहो संगवारी, दरवाजा लगात हन, 1 तो बज गए, खाना पीना खाबो, थोड़ा कोड़बो ओला, ओकर बाद फिर से लगबो। अरे फाइनली 1-1:30 बज गए संगवारी हो, अब खाना ला खा लेथन त करबो। और देख सकत ह कुछ इस प्रकार से अतकी ले खोले हन, अभी आधा अउ बाँचे हे। तो चलो खाना पीना करथन। और रोशनी ये दे बाहर आथे जगह ला, दरवाजा लगे, टेंशन दूर हो जाही संगवारी हो। फाइनली मामा हमें मिस्त्री हमें खा दे खाना। और देख सकत ह रोशनी भी खाए भिड़ गए जगह। तनिया के झारही अब, ये दे। आलू और चना, आज के मस्त मिठाई जी, आलू चना। आलू झुनगा। आलू और झुनगा के सब्जी है। पताल चटनी। पताल चटनी। तो चलो, ये खा लीसे, अब करथन आज कोई नहीं नहाए, उसनेच खात हन। हाँ, आज कोई नहीं नहाए जी। उमे से तो संगवारी हो, 5 बज गे, ठीक है, 5 बज गे। और यहाँ पर गिट्टी सीमेंट सान डारे हन लॉक करे बर। और देख सकत हा, ये दे दरवाजा कुछ इस प्रकार से बहुत मेहनत करे के बाद पूरा ला खोले हन, पानी पियात हन। ये दे पानी पी डारिस, देख सकत हा। तेला लॉक करबो अभी। और दरवाजा ल फिर से तोड़े बर लागिस संगवारी, फिर से काटे बर लागिस। पूरा मोर दरवाजा पूरा बेकार हो गे, जतका ओकर एकनी बनाए ततका मोर ना धज्जिया उड़ गे। तो संगवारी हो, अभी के 6 बज के 14 मिनट हो गे संगवारी हो, काफ़ी समय हो गे। और काम बूता करत करत और बीच में ब्लॉग नहीं बनाए संगवारी हो, काम बूता करथो ना तो अतकी मोर कनिहा के जनाथे और का एती तेती में तन। आ एक झी आदमी भाई रोशनी धर नहीं मोबाइल, आ बड़े बड़े ब्लॉगर मन का एक झी मोबाइल धरो ये रखथे तो सब ला बता डारथे, और काम बूता में से करबे ना तो कुछ बताते ही नहीं बने। ओ थोड़ा बहुत सुरताथा, एको दादा बता दिन, ओतका झन ते बता रहे हैं अभी, देखिए, ठीक है। तो का ला कभी कुछ इस प्रकार से दरवाजा है, देख सकत है ये दे, यहाँ पर लॉक कर दे हैं, यहाँ पर भी लॉक कर दे हैं, यहाँ पर भी लॉक कर दे हैं, और यहाँ पर कुछ इस प्रकार से लॉक देख सकत है। तो दरवाजा लग गए, काफी मेहनत के बाद लगे संगवारी हो, जेकर जब बनाए दे रहे हो ना, पूरा मोर ना का ला कभी कुछ भी करथा ना तो मोर भगवान साथ नहीं दे और लाग। तीन चार हाँ कटर में काटे हैं, नीचे ला काटेन, ऊपर ला काटेन, वेल्डिंग करेन, एती करेन, एती करेन। और देखे तो हाँ सेम सेम एल्यूमिनियम जो ऑटो पार्ट्स भी कथे, तीन ठा दुकान है ओकर, गैरेज भी है, का कथे, बाइक के ओकरेच, और वेल्डिंग भी काम करथे, लोहा दरवाजा कछु कहीं बनाथे। तो संगवारी हो, जैसे ब्लॉग बनात रहे तो जी फोन आ गए, तो ओकर फोन ला उठा के गोठियाए हो, ठीक है। और अभी आप मन ला बताए हो, तो ये देख सकत हो मोर रोशनी खाना पीना बनात हे, तो पहले हमर दरवाजा लगे, कैसे रोशनी? अगर अतका दिन ले कुकुर बिलाई कूद देत रहिस घर में, और जतका हमर साग भात होले, सुस्की चिंगरी जो भी रखे रहे ना, सब ला खा देत रहिस संगवारी हो, अक्खर जात रहे जी। मैं सुस्की बिसो बिसो के राखे रहे चिंगरी, और जे चटनी में खाहूँ कहिके, दू तीन झपट दिस मोर 50-50 रुपए के चिंगरी ला। का ला कहो, ओकरे फैका लगाए हूँ। ठीक है, तो खाना पीना रोशनी तो पकात हे अभी के, देख सकत हा, ये दे, ये दे, ये दे। तो चलो खाना पीना खाथन संगवारी, ओतकी टाइम आप मन ला फिर से मिलथन। अब हाथ पैर बहुत दुखत हे, का ला बताओ मैं जी। फाइनली संगवारी हो, खाना पीना हो गया संगवारी हो, 7:30 होत हे, मोर पेट टमटम ले भर गे। और रोशनी बिचारी ये दे मोला दे लेथे, ओकर बाद खाना ला खाथे, ये दे मोला दे लेथे, ओकर बाद ये दे। तो चलो संगवारी हो, अब वीडियो एंड करे के समय आ गए हे। और मोर पापा ला भी देखे हो, आज मोर पापा चल दिस, सुन्ना सुन्ना लागत हे घर ह। मोर ससुर, मोर पापा घर चल, बस में मोला लेगहूँ कहत रहे बाइकेच में, दाई बुला ले जल्दी काका बूता बा। अब मैं ह भजन में लब लेगहूँ रे कहत रहे 5-6 दिन के बाद, का करूँ चल दिस जी। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग अगर अच्छा लगिस हे आप मन ला तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो लाइक कर दो, शेयर कर दो, थोकन सपोर्ट करो भाई, अतका मेहनत करत हूँ, गरीब लइका हूँ गा। ठीक है, बाय बाय।